तब ले कोनो पेपर साइन ना कोई नहीं। अब पढ़ा लिखा ले को दुगो आ गेला से पेपर साइन करे के फंसा देलो सरे दादा गजन को दिले बा ठंडो में गर्मी ले सले बतारा रामचंद्र हो तारे सरंदी के मेहरारू दूसरा संग भागे ले आही दादा अपना मेहरारू लगे जो है तो टाई टाई फीस हो गई है आज ऐसे कोनो दूसर मेहरारू देखिए तो हाँ तोरा के देखा वो कि अरे जाए पिया जवानी हमर जराई रे गइला ना ओहो हो जराई रे गइला ना ए कि रावरी तो झुलफिया बलम जाने ले बाटे जी कोरोना लिखा आए गले लगा लो देखो हम शादीशुदा हैं हम यहाँ गले लगाएंगे इसका रिएक्शन मुंबई चला जाएगा पहले डेरात हम ना रही हम पहले मोबाइल ना रहा तो डर ना लगा चलो एकदम अबे मैं कितना जना लाइव कर है हमार मौगी रात भर ना सूती जी भैया वो देखी जे कौना कौना के छुअले होई ओकरा बाद जौन हमरे के छुए ले नु अब अपन हारला मेहरी के मारल केहू से ना कहल जाला केहू से ना जिंदगी में आप कितना भी बड़ा स्टार बन जाइए लेकिन घर में एक पति ही बन के रहिए एक बेटा ही बन के रहिए एक पिता ही बन के रहिए एक भाई ही बन के रहिए तभी आपका परिवार चल सकता है। खेसारी लाल यादव को इतना जनता लाखों जनता करोड़ों जनता प्यार करने वाली है। मैं यहाँ आप लोगों के लिए हो सकता हूँ कि बहुत बड़ा स्टार हूँ आपका प्यार हूँ लेकिन मैं अपने घर में मैं किसी का पति हूँ तो वो कबो कबो खिसियाले तो हम ओकर गोड़ उड़ दबाई ले जी भैया दबावे की चाहिए मेहरारू के गोड़ दबालो से बहुत फायदा मिलेला। कभी मेहरारू खिसिया स न तो जाके किचन में लोहिया काटे लगी हलो वो बेलना छीनी तब वो रोटी जबरदस्ती बेली हलो कहे छोड़ी ना हटी जाई होने हम बना के दिए ले अवतरी अपने मन से लेके चले। तो जिंदगी में मेहरारू के बनावे के बहुत उपाय बा कोमल दिल के मेहरारू होली सब एकनी के खीस ज्यादा दिन तक ना रहे तनी मनी ज्यादा देर ले ना रहे मना लेवे के चाहिए का कहलो गले लगावे के जी मेहरारू हो नो मैंने ई गले लगल है तो तू कहे चिलैल हो ए जिसे अर्थिंग जाता का तरह लगे तार बल्ब जर गइल हो जी अरे दादा हो दादा एक से काल लोग पैदा बा धरती पर का कहल जा का कि जहरता जवानी जैसे अरे जहर यहाँ की कोयला के कि आगे लागो ऊपर तहर रुपया कमैला के कि तू बार बहार राजा ए राजा जी अरे रहता नहीं हटी हो काहे अगाड़ी कहियो लड़िए जाई हो जाई छती हो क्या वेरी नाइस पर्सन कबो कबो अंग्रेजी मार दिले हो देखिए पढ़ल लिखल ना भैला के भी बहुत बड़ा फायदा बा पढ़ले लिखल जब ले हम ना रहनी नु तब ले कोनो पेपर साइन ना कोई नहीं अब पढ़ल लिखल को दुगो आ गेला से पेपर साइन करे के फंसा देलो सरे दादा गजन को दिले बा हर की जाए पिया जवानी हमर जराई रे गइला ना हो जराई रे गइला ना कि एगो नचनिए कर ओहे जे हे राजा जी राजा हो 1 2 3 4 क्या बात
जाए पिया जवानी हमर जराई रे गइलना जाए पिया जवानी हमर जराई रे गइलना अरे जाए पिया जवानी हमर जराई रे गइलना हो जराई रे गइलना। का नाम हो तहर? सोना। सोना गोल्ड। पहले मिले रहती तो हम लॉकेट बना के पहन ले रहती तरह के 1.5 किलो वाला। तू ब्याह से पहले कहे ना मिललू? कोनो बात ना, ब्याह के बाद मिल सकेलू। अच्छा है, आप अच्छे कलाकार हैं। वेरी गुड। मैंने ब्याह के बाद मैंने कामे करे खातिर नहीं मिली है। हाँ तारा ढेर मजा नहीं किया वो गजोरा रहा पूछू ही कैसे कहते ओ का तरह के ये जो तारा घर में भी है सिस्टम में ज्यादा चेंजिंग नहीं है कि एगो नचनिए कर ओ है ए राजा जी राजा हो तो एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे गइलना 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 आर देखेला सखी पार देखेला सखी हार में खेला सखी हार में खेला सखी सारी सारी रात भी यार देखे ना सखी आर देखे ना सखी पार देखे ना सखी यार देखे ना सखी पार देखे ना सखी एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे गइलना एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे गइलना किया थिया धीरतिया पिया बुलेटियो लेके जाना ओकर नचो देखे जाला। हाय हाय हाँ का हाल बा जगदेव भाई? वेरी नाइस वेरी नाइस। एक्सीलेंट। ओनियो बड़ा लोका देख लेनी हाँ देखियो ने हमारे मौसी का लड़का हो भाई जो एक नंबर वही जी रहिए ने मथलिए बाबू। हाँ हो तार हैंग बा सटला तो गइला एने ओने अगर पैंट में हलल तो दिक्कत हो जाई खून फेंके लगी किया धीरा रतिया पिया बुलेटियो लेके जाला ओकर नचियो देखे जाला। आधिया धीरतिया पिया बुलेटिया लेके जाला ओकर नचियो देखे जाला। नाच के नशा में तू को रोटियो नहीं खालो तू को रोटियो नहीं खालो नाच के नशा में तू को रोटियो नहीं खाला तू को रोटियो नहीं खाला। अरे कि जाए पिया कमाई कुल्ही उड़ाई रे गइलना जा हो जा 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 तार बिया हो गइल बा। देखो कोरोना के चौथा लहर आवे वाला बा, जल्दी जल्दी मार के सब काम निपटा दो न तो चौथा लहर में तू घेरा जाए दिक्कत हो जाई। ई कब चौथा लहर आ जाई? एक से एक स्कीम निकला था सरकार में भाई, केंद्र सरकार कोनो स्कीम निकाल दे चौथा लहर घुस जाई दिक्कत में पड़ जाइबू। हाँ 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 विनोद एक नंबर विनोद हो ओनिए से हम मैंने आवत रहा हटा ए दीदी है हटा ना तू साइड प्लीज तू साइड रहो दीदी था एक नंबर हम आवत रहा खाली तू लो हिलावत रहियो ने हाथ गमछा। अरे कि जाए पिया कमाई कुल्ही उड़ाई रे गइलना हो उड़ाई रे गइलना एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे गइल।
एगो नचनिए कारण कनिया के भुलैले गइल एगो नचनिए कारण कनिया के भुलैले गइला हमके घर में छोड़ के जाता है परदेश बलमुआ, हमके घर में छोड़ तनी जाए से पहले खाना होठ लाली से रोटी मोड़ के तनी जाए से पहले खाना होठ लाली से रोटी मोड़ के ये कारण कनिया के भुलैले गइला कारण कनिया के भुलैले गइला वाह वाह। देखो है आओ हेलो हेलो तू हमरा लगे ढेर मत सट।